सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शबे बारात है। लोग दुआ करतन और अपन गुनाह से तौबा करतन। बिहार के 33 गो रेलवे स्टेशन के पुनर्निर्माण के शिलान्यास आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हाथों कैल जाए। भाजपा के प्रदेश अध्यक्ष और उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलका कि एनडीए लेल जनता हथ माई बाप। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारका के समुंदर में कैलन स्कूबा डाइविंग। भारत जोड़ो न्याय यात्रा में आखिरकार शामिल होलन सपा प्रमुख अखिलेश यादव। सक्षमता परीक्षा सरकार आज से ले रहा है। ये परीक्षा 6 मार्च तक चलत। 1 अप्रैल से वाटर मार्क पेपर पर बालूघाट से जारी कैल जाए ई चलान। मणिपुर में भारी मात्रा में हथियार और गोला बारूद पुलिस कैलक बरामद। कैमूर के मोहनिया भीर एगो कंटेनर से टकरायल स्कॉर्पियो, ओकरा में सवार सभे 9 लोग के हो गए दर्दनाक मौत। कश्मीर के कठुआ से पंजाब तक 80 किलोमीटर की यात्रा एगो मालगाड़ी बिना ड्राइवर और गार्ड के कैलक, एकरा कोई तरह से रोकल गए। साउथ कैरोलिना के प्राइमरी चुनाव में ट्रंप हेली के हरा दिलन। पाकिस्तान में 9 मार्च के करावल जा सका है राष्ट्रपति के चुनाव। गाजा में अस्थायी संघर्ष विराम के है उम्मीद। बोध गया में बोधि वृक्ष के नीचे धम्मा टॉक शुरू कैल गए। कंडी नवादा भीर बालू माफिया वारिस नगर के 4 आदमी के गोली मार दिलन और एगो आदमी के कुदार से कर दिलन घायल। गुरुआ इंटर महाविद्यालय के प्राचार्य उदय कुमार और पूर्व प्राचार्य राम नुज प्रसाद के दिल गए विदाई। और अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट के चौथा दिन आज इंग्लैंड के साथे भारत जीत लेल खेलत। काहे कि भारत दोसर का पारी में इंग्लैंड के कुल्लम 145 रन पर समेट दिलक। अश्विन 5 विकेट चटकौलन। ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के अंतिम T20 match 27 run से हरा के क्लीन स्वीप कर दिलक। अश्विन अपन देश में सबला बेसी टेस्ट विकेट लेवे वाला खिलाड़ी बन गलन। वो कुंबले के रिकॉर्ड तोड़ दिलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 27 और 28 तारीख के दक्षिण बिहार और मध्य बिहार में बरस सका है पानी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।